मोर घर वाला काय कहत रहिसे आज, कहत रहिसे, कोनो काम ह ना इम्पॉसिबल नहीं रहे, है ना, सब काम पॉसिबल हे। अउ तैं ह ना सोझे कहत रथस, मैं ए काम नहीं करे सकों, ए काम नहीं करे सकों, मतलब थक जात हूँ, त मैं कहूँ नहीं सकों भाई ये काम ला। त कहत हे तोर मन कमजोर हो गए हे, मतलब तेकरे बर तैं अइसने कथस, अउ कोनो काम हर इम्पॉसिबल नहीं है, मन से सोच लेबे त, अइसे करके कहत हे ना। त मैं कहें, बिल्कुल सही बात कहत ह चिंटू के पापा। त मैं कहें, कोनो काम ह इम्पॉसिबल नहीं है। त मैं कहें, तू ना उड़ के देखावा, अइसे कहें ना। त चल दिस चुपचाप। उड़े सकही अपन ह? नहीं उड़े सके ना। दूसरा ला ज्ञान देना ना भारी इजी है, समझा? ज्ञानी आदमी भारी मिल जाही। हाँ, भारी कन पहुना पाही आए रहिन हे जी संगी। हाँ, त ना बुता कर कर के ना थक जात रहे, त मैं वइसने कहि पारे ना, त वइसने कहिस त महूँ वइसने जवाब देहे। हाँ, 8 दिन ले ना एकदम बिजी रहे हों रे, एकदम बिजी। बस अब कथे नहीं, मतलब कई झन के घर में खाना बनाने वाली लगे हे, अउ नहीं तो पैसा कौड़ी हे त साग वाग मंगा लीन बाहर से, त उ बने, मतलब घर में रोटी वोटी भात वात बना लीन त चल जाथे। अब हमर करा तो भाई अब एक सब व्यवस्था नहीं है, नहीं अब रोज रोज के कैसे खवाए सकिहा बाहर में, नहीं फिर कहिहा दीदी त पैसा पैसा कथस करके, त नहीं त पैसा तो मूल जड़ तो पैसा छे, त पैसा हे त सब हे, त पैसा नहीं है त काय करिहा? त 8 दिन से ना दिन भर में है ना मोर घर में पहुना पाही आए रहिन हे, त वही भोजन बनाना, भोजन बनाना, तब खाना के समय हो गए, तब चाय के समय हो गए, तब नाश्ता के समय हो गए, ओतकेच में ना एकदम बिजी रहे हों रे। हव, त परेशान हो गए रहे हों। त आज मोर घर वाला वही संदर्भ में कहे रहिसे मोला कि तैं थक जाथस, थक जाथस, अइसे कथे, मन तोर कमजोर हो गए, अइसे कहे। त मैं कहे, तुहर मन तो बढ़िया एकदम स्ट्रांग वाला है, त मैं कहे, उड़ के देखावा ना। चल दिस चुपचाप। हाँ, वही बात ला बताए बर आए रहे तुमन ला, है ना। फिर अब तो रेगुलर हो जहाँ, मोर आँखी में दिखाई नहीं है, टू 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 बजत रथे। हाँ, त ना, एदे मिक्सचर खात हों, भूख में मरत हों, त ना, ओमन गइन हे त सब चीज व्यवस्था करके भेज दे हों, चल दिन अब ओमन। त ओहू मन बिचारा मन परेशान रहिन हे, समझा, बीमारी में आए रहिन हे, त एम्स के काल वीडियो बना के ना तुमन ला दहाँ कि एम्स में ना कैसे ट्रीटमेंट करवाना है, का करवाना है कके। हाँ, त ओमन परेशानी में आए रहिन हे, त मैं पूरा अपन सहयोग करे हों जी संगी, अउ सबके सहयोग करे करा, बीमार हे या कोई ला सहयोग के जरूरत हे, त अपन काय जिंदगी चल थोड़कन डिस्टर्ब होथे त होथे, फिर सामने वाला के बात बन जाथे नहीं। त वही कहत हों, मोर आँखी कान है ना एकदम जैसे तैसे, जैसे तैसे होथे, सुते नहीं पात हों तो बने ले। हाँ, त अब मैं रेगुलर रहिहाँ बहिनी मन, फिर काय रेगुलर रहिहाँ, निपोर नहीं रह सकँव। अब एदे वो टूरा हे, तेला छोड़े जहाँ परो दिन सोमवार के, तेकर बाद में फेर मोला अपन बहिनी घर में जाना है। ओकर बहू के थोड़कन तबीयत नहीं ठीक है, त भाई अब सब सुख दुख में जाए परथे। ओती जहाँ, तहाँ मोला अपन घर के रजिस्ट्री कराना है, त ओती जहाँ, त अभी चोरो बोरो ना एक महीना हवय सब। तभो ले बीच बीच में कुछु कुछु तुमन ना देतेस रहा मैसेज ला। हाँ, निपोर में टू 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 बजत रहे। ठीक है, त जय जोहार, जय छत्तीसगढ़। फिर, है ना, कोनो इसने कहा ना तुमन ला, इम्पॉसिबल अउ पॉसिबल वाला बात ला, त कहिहा उड़ के देखा, त तोर मत जानिहा, त कतका इम्पॉसिबल नहीं है कोनो चीज है। हाँ, ठीक है, जय जोहार, जय छत्तीसगढ़। ले आत हों रे, कुछु काहीं करिहा, हाँ, घर गंदा हो गया है, त साफ वाफ करिहा सब। हाँ, चला ठीक है ना, जात हों।